गुरुदेव, गुरु भगवानेर आशीर्वादेती आपण सगळे भक्त लोक आये हुए जे छे, मार जय सेवालाल, जय भवानी। आज कम से कम तो भी म 2006 माईती दीक्षा घाले छो महाराज मागन। 2006, 2006 माईती दीक्षा घाले छो हमार नगरी माई। जनाती भी हम अबेर कंटिन्यू घालते आये छा। एक 4 वर्ष काई को मन जरा तकलीफ रेताणी म कंपनी में काम करेन डगर गोतो। जना रामराव बापू आताणी मार विठ्ठल महाराज नगरी मा रामराव बापू आये तो, जना मन नानक्यासो बाळक होतो 2006 मा। जना रामराव बापू कन जाताणी म फलाणी मोहन महाराजेर सामो छु महाराज, मार नगरी माई गुडी छेनी, मार नगरी माई नानके असो झंडा वेतो, ये झंडा कन हम पूजा कररे छा, तमारा आशीर्वाद दिये तो हनु आज बापू आये छो, चालतो चालतो भोग लगा देन मन भी, जिसे आशीर्वाद देन मन देवळन मन जाग वता छो बापू कन एकच वात कोतो, मार सगासेणी छी केलागो तू, मार बेटा मोहनेर साळो, वो तो नगरीर माई कनक देव छेनी को, वोत भी देव मंदरामा गुदान के एकल बोलेर माई महाराज नानके दिनो कोनी, मोटो दिनो कोनी, मावड़ा को बाळक वेतो। जना दादा बापू नो हातेती भोग लगा देताणी, वो तो हातेती जाग वता गो, पूजा, बुआ, जमियाड़ी पूजा करताणी गुड़ी स्थापन कीदे बापू। हमार 2017 मा हमा कन मूर्ति बैठी थी, जना बापून भी लामा केताणी घणी ट्राई कीदे थे, बापू कन मूर्ति लान बसारे छा। बापून भी लामा केताणी घणी दिखे थे, जना वो तो जरा दिसे की ये तो बापून आराम है तो कोनी केन आयो कोनी। जनाती 17 माईती मन आंग भी कीदे तो पूजा एक 4 वर्ष बाद अगर वो होते थी 17 माईती मार देवळ कन मनत पूजा कीदे महाराज। होते थी पूजा करतो करतो एक 4 वर्ष आंग मन हनु जाते एक हनु हनुच केते, मन मालूम वेती कोनी, हनु छ, हनु छ, आता देव छ, आपण गामेर माई आपण झंडा छ, हनु कन करना फरतो फरतो आया तो कोण झंडा तोई तोड़ रे महाराज माव जरांगा। एक गामे वाळेन पूछो, काई महाराज हनु छ, एक ताणी केन कोकना हमें सदरे महाराजेन कोकरन काई को, ए मुपारामेर महाराज, ए पेदापरेर महाराज आवच, वो खरदेन डगर दारेच केलागो। हमने कुणसी मालूम वेरी कोनी। एर बारेर माई तो आये छी, कुणसी कुणसी दारी वता के ताणी केन गट्टी का मन पकड़ेन बेसगे, 1 घंटा बेसगो महाराज आता। जना सरे मार कवड़ी की बात कोनी, म काई पेद्दा महाराज कोनी, म एक पुजारी छु। हमार धर्मपीठ महागुरु महान तपस्वी रामराव महाराज छ होत, ओर हातेर मस्तु चेला छ, ओंदुर भी म आशीर्वाद लियो, ओंदुर भी म मालूम कर लियो के ताणी के इदे पेदापर महाराजेर बी कन जाताणी विचार लिदो, अन अजेक थोड़से महाराजेर कन तांडे तांडे फरताणी पुजारी भी विचार लिदो, लेताणी न महाराजेन कुकर या पर आता छ के ताणी के इनको सर्व राशि एकलो एक तांडे दिया ताणी ने झंडा तड़ देन गो महाराज। मन जरा ठालो ठालो लागो, लारे वरस दे महाराजे कन गो, महाराज दे हनु हम परिवार हनु चढ़े आए थे। अब गणे ती आपण से भळंग करा महाराज, एक चार तांडो भळंग करा तो अच्छा दिका माचा। हनु के ताणी के दे मुपारामेर महाराज, लालू महाराज, वो महाराजेन भी सोबत लिदो। अजी एवढी चिटकुलाल महाराजेन भी ते रवि महाराजन वंदर भी सोबत लिदो। रंगापेटे महाराज ते आज आया कोनती, जरा वंदर दुरदृष्ट कोनती, ठीक छेनी केन आया कोनती। वो भी जरा, वो भी आए थे साथ दिन ते आपणे अनु मुसळार तांडेर, अन अलगलगे तांडेर, आणि एवढी रामसनपल्ली तांडो पाकती व्रत महाराज, एसे तांडेर मनके आपणे साथ दिने आते लगून, आज भी ये मेतलागड्डा लोक भी आमेले आपसपल्ली तांडेर, आणि एवढी नारसिंग इथे भी आए हुए, आपण हर एक महाराजेन संगारेड्डी ते आए जे चेअरमन महाराजेन भी धन्यवाद महाराज। आणि होते ते जना ते हनु करते आए ते, जना दिवस रांग जयपाल महाराजेन भी कोतो महाराज हनु करता हनुच, आणि कुणसी कुणसी विचार करा तो महाराज महाराजेन टाइम वाली कोनी, जना आपण मात्र तो ऐसा भाई कोनी की ताने गट्टी का वार्निंग तो वाते कीदो महाराज, महाराज ते। जना सरे मत आवचु को एकाएकी रात 10 बजे फोन कीदो महाराज मन। खच्चितंगा बापू मन लेलेन आवचु कलागो, तो से इंतजामी करके ताने के। अब तोचिनंत वरकु कीदे महाराज, कमको जापको याडीन हमने दया छजू, हमने पुटी कलगजू, करतानी ने कोरका भी हम केते हुए थे। స్వామి, ఇన్ని రోజుల నుంచి మీకు చెప్పుకుంటూ వచ్చాను. వస్తాడు మన దేవుడు, మన దగ్గరికి వచ్చి నిలబడతాడు, ఎప్పుడైనా కానీ నిలబడతాడు. ఏదో ఒక రోజు నేను తెప్పిస్తాను అని అన్నయ్య, మేము అందరం కలిసి మాట ఇచ్చాము. ఈరోజు అనుకోకుండా మన దేవుడు మన మధ్యలో వచ్చి కూర్చున్నట్టుగానే ఈరోజు మనకు మాట ఇస్తున్నారు గురువు గారు. మనం అనుకున్న పనులు గిన చక్కగా అయ్యేటట్టుగా మనకు మాట ఇస్తున్నారు. మీకు ఎన్నోసార్లు చెప్పిన మన పెంటయ్య స్వామి, పోచయ్య స్వామి, మొగలయ్య స్వామి ముగ్గురు తప్పితే మళ్ళీ మొన్నటి నుంచి మన ఉప సర్పంచ్ గారు గిన వచ్చి చెప్పారు, సరే స్వామి మీరు చెప్తున్నారు, వెళ్ళిపోతున్నారు, చెప్తున్నారు, వెళ్ళిపోతున్నారు, కానీ మీరు ఏది గిన గట్టిగా చెప్పట్లేదు అనేసి. గట్టిగా మేము కాదండి, దేవుడు నిలబడితే ఏది గిన ఆగదు. దేవుడు నిలబడినప్పుడు మనం ఎంతటోళ్ళం కాము. అమ్మవారు ఎప్పుడైతే మనలో కూర్చుంటుందో, ఇలాంటి గురువులను, ఇలాంటి మహాత్ములను దొరికొచ్చి అమ్మవారే నిలబెట్టుకుంటది. ఆమెలో మనం ఎంతలేము. అందుకనేసి మీరు ప్రత్యేకంగా मेम गिन अनुकुंटुन्नाम बिड्ड। ओ 10 మంది मा, ओ 10 తాండాల, తాండాకు కనీసం ఇద్దరైనా సరే కమిటీగా నిలబడదాము. కమిటీ మెంబర్‌గా నిలబడి దీనికి ముందుకు తీసుకెళ్దాము. ఉత్తగా నేను ఒక్కడిని, ఎవరో ఒక్కరు చేసుకుంటా పోతే ఈ కార్యం శుద్ధి కాదు. కాబట్టి మీరు గిన ఊరు నలుగురు ముందుకు రావాలి. మేము గిన తాండా నుంచి ఇద్దరం వస్తాం. ప్రతి తాండా నుంచి ఇద్దరమే కాదు, ప్రతి మనిషిని గిన మేము జాగరణ చేస్తాం. జాగరణ చేసి ఇక్కడికి తీసుకొస్తాము. మన ఊరు ఎప్పటికీ చల్లగుండేలా మన అమ్మవారు దీవెనలు ఇస్తుంది. కాబట్టి మనం గిన భయపడకుండా, ఊరోళ్ళు భయపడకుండా, మన ఊరోళ్ళు భయపడకుండా మీరు ముందుకు వస్తే మాకు తోవ సాఫీగా ఉంటది స్వామి.